सुरमूमल राणो दास्तान छहों। न वारिस न वलहो न संग न सिया को, तो पुॼाणा सुपरी आयम ओला को। पांधिया पारां भो ॾिजां ढाटीअ ढोल खे, ॾिजां ढाटीअ ढोल खे सनी हो सारे। मूंखे फट फिराक जो मेंधरा मारे, अची जे वारे करहो कमीणीअ ते। करहो कमीणीअ ते सोढा वार सुॼाण, कह करियां काक खे तन तोहीं ॾे ताण। लाहे ग़ैर गुमाण अङण आओ उकंडियं, अङण आओ उकंडियं परची प्यारा। पलक पराहूं न सहें जीअ जा जियारा, नेहा नेज़ारा संजत मान सूर लहे। संजत मान सूर लहे अखियूं भरे बाझ, राणे जीअ रिहाण खे वेठी विझां वाझ। सोढा लही साझ पस तोशकूं तकिया, पस तोशकूं तकिया सेई विहाणा। पसियो हंध पचे हियो जे हबीबन हाणा, हिकु ॾिंगा ॾाॾाणा ॿियो मोटियो तान मेंधरो। करे मोट मेंधरो जे लुढूणिया लाल, घर मिड़ोई घोरियां हूंद पंहिंजो हाल। राणे धारां राॼ में मूं न घुरिजे माल, सोढे खे सुवाल करियां थी कुर्ब जो। सोढा सूर सुकायूं अखियूं आब न कनि, राणे जीअ रिहाण खे वुरूणियूं वञनि। से कीअं मेंधरा मचनि जे तो सूर्य चाढ़ियूं। लोधे लख अचनि रोए राणे जी नाह को, हिकु अखियूं ॿियो आंगड़ा पर में था पचनि। से कीअं मेंधरा मचनि जे तो सूर्य चाढ़ियूं। मूमल वेठी मेंधरो सदाईं सारे, वलियूं वास वरनियूं चांगे खे चारे। जॾहिं तॾहिं सुपरी ईंदमि ओतारे, सोढे सी सारे ॻाल्हियूं कंदसि ॻुझ। सोढा तुंहिंजो सूर अंदरि आॻियूं लायूं, राणा रिहाणियुनि जा मारीनमि मज़कूर। ताना ॾीनमि तूर आव त परचूं पाण में। राणा रिहाणियूं सोढा वेठी सारियां, सहसे सिज उल्था रातियूं विहाणियूं। कोणे मूं काणियूं ढोला ढके आव तूं। मूं घर अची जे थिए मेंधरो महिमान, आणे झोकियां आग में ॻेरे विझां ॼाण। ताणे तनूरनि में भेरे हणां भाण, पेकनि सूधो पाण घर तड़ घोरियां परतां। अॼु न ॻाल्हाऊं हू न ॾिहाणे निझरे, पसो पह पियूं आतण सुञो उनरी। अॼु न पसांसे आतण कतियम जिनसी, हाणे तिनी खे कंधीअ काक निहारिया। तूं ढाटी ढट धणी ढोला तुंहिंजो ढट, पाए तुराड़ीअ तोरियां त मुल्क न तुंहिंजो मट। लाहे कसर कट अची खोड़ कनातूं काक में, खोड़ कनातूं काक में राणा वेह रही। माण्हू जे महलात जा सोढा कज सही, वेंदीअ ॻाल्हि वही वकर पवंदीअ वेल्हा।